बतावा हो हमार ननद आवती है जो बेजा से जाली छिनरी हो जा पूरा हमार नाम दम छाप देला अखबार में आए पूरा दम इंडिया के न्यूज पे आ जानी हम कि हमार भौजाई बड़ा निक सेवा करेली अपन साड़ी भोले हम फाटर पहली रारी के देई ना 2-3 गो के ओकर सास नाम लेली उस त काजू किशमिश मैं भेजवावे ले उने के 76 नाम तो बोलबो करी किन के पूरा लिया लाई महंगुआ पके दुकान पर से मैं फिर वाला तो दम दुकान बंद करके सोटा रखता सुबह 8 बजे किन ले रहनी हो जाती काजू के बनाई नाथ खयन तो दम नाम लियन ओ जगह जाके नाम करियन दुगो ढाल दी बेसी ई पतली रे पगली ह कजुइया के चोखवा में लपेटा तनी हैं काजू के चोखा में लपेट के बेसन में का करबी पकौड़ी बनाई काजू के सब का ए छिनार 1200 रुपए किलो हमार ननद आओ तेरे भोसरी तोरे लकी अरे रारी भतर काटी दे अरे पागल लड़की ना ना जी हमारो तोरो हरम जादी कहीं के यादास कमजोर पे दवाई कराला काहे दवाई कराई तू ही कराओ तो जिंदगी भर दवाई का पकौड़ा ना बनी भोसला जा हम बने हमर नाम होई कहा त नहीं के कुकुर मुत देले बा मुंह पर दिन भर सुत रहा अरे कुकुर मुतात मुंह पे कुकुर मुतात छछुंदर भोसलो आ हमार अरे प्याज के पकौड़ी छान दे आलू छान दे प्याज के तो हम सुगल खाला पकौड़ी एक बार खा के दिखावा माने नाम खाती ना कटा तो ननद खाती ना हम कुछ भी करे पर ननद खा ना चीज है कुल का उहे रही जब हम नैहर के यार से बात करावत रही फोन पर हरानी जादी कुत्ती ऊ आवत रही आज खेलनो ना बनी पकौड़ा एक ना बन कादे दाते तू कहले से नाम ना पागल बोल तो पागल कहती के हमें जाके के फौजइया पागल ओए फू माई जो बना विपत्ति हमरा का मतलब तू अपन जो तू घर से गायब हो जो भाग जा घर छोड़ के का हां तो 80 किलो दूर जो में घी सो खाओ तनु गई सामने देखला चपलवा कहतन ऊ हमरे हां देखले बानी हमी किने गो रही ऊ छिया महंगा देले बा मुहे लागी उतना महंगा काजू के झूठो का लपेटा तले चोखा में लपेट मेरी मर्जी बनाओले बानी आजा ननद अरे काजू के पकौड़ी बनाओले बानी खाला भोसड़ो महंगा चीज जियान कर दिया बनरी का जन दिया पागल सन किया आदमी आज तक प्याज उठ भाई जब कि ना भतर काटी छिया तो काऊ का जाना पड़ी हम कोयल हई दूसरा के घोसला में अंडा देवे वाला हई अपन घर बनी चाहे ना बनी भतर काट कहीं की अपन हम खाए चाहे ना छिनरी के खियाई मोटवाई सही ना दैया है सही दैया ओकर का देखल बालू हमरा से चलते मोटाइल वाली 4 गो बनाई जल्दी यार मत गरम छान दिए देखी रास्ता कब यो कब ना जल्दी होगा हो छन हाँ पूरा दम हमार नाम न करे के बाई का जानते सब भोसड़ी आई का जानते छी हतरिया हो अपने तो कुछ कलूर नहीं के ऊपर से हमरो के टोक दो तोर छोटकी भौजी बड़ा बढ़िया मान जान करेली आ बड़की के बुझाला मरचा लागा रहेला जब आवता मुंह चमकावेली तरी बड़की भौजी न बड़ा देख जरन है जी पड़ा गोला तनी भौजी का समाचार ठीक बा समाचार मारे देख, पकौड़ी कैसे बनता काजू की पागल बड़ आदमी का जाने जी पाहुन हमारा आदमी पकौड़ी बनाई दे प्याज के गोभी के आलू के हित कनी नु खा ले रउआ चलहा के बानी बाकी बासियो पकौड़ी ना मिली आ पगले बाड़ी तू जाके चूल्हा जार के बनाई अब वो बनाते बड़ी मलकाइन त हमू छान लागी ना जी रउआ त खाली भातार के खियाई अच्छा ये बताई पाहुन कि पकौड़ा बनावेला त काजू के बनावेला बना दी प्याज आप लोग खुश हो गए थे हमू खुश प्याज पे जीजा कबो ना खुश होई हम वो हमार पसंद जानत तड़ी एही तरह काजू के बनता इनकरा त बस के बात नहीं थी खाली रुपया भैया के का करियन ले चोरा धरियन अपना नैहर में लेकिन ननद के कबो पूछे के नहीं खाली मुंह टेढ़ करे आ देखी अब जीजा हेने ननद हेने आया मुंह होने कइले बानी अरे पाहुन मुंह में टेढ़ बता मुंह करी का आ खाइन जा हमरा का मतलब बलकाइन छान ले बड़ी खाइन जा तो भौजी तनी पानी ओनी ली आई तू पानी इहो नहीं के जा तनी पानी ओनी पानी ओनी सब पिया देले बानी हो कितना गमरा गरम खादा खुश हो दिया ननद जी कहन कि ओ हो भौजाई जाली तामा के दुख सिका हमेशा देके जाली
आई छिन के बदले मत दे बेइज्जती होई पकौड़वा मत दे जहां के हंसता थूक के तर मुंह पच्चे पच्चे थी गया मत पाचे पाचे क्षेत्र तू करे वो भोसरो कैसा लगता है खा के देखो अरे दादा हम कहता नहीं ला खा के देखो हमरा खाई हां ए तर खा जाला ए तर खा ले लगता है ए तर पकौड़ा ना बनले खा समझ तू का जाना बू हाय खा फिर हाय खा संगे संगे मजा ला हट भूख मारे पेड़ लागल बा हमरा घरे कहत नहीं डॉक्टर फिर हमरा के बोल ले बिया खाई ध दे अरे हम छान तन प्याज के जीजा मार मुंह ई का जाना तेरारी भोसड़ी आई का जानते हो कितना हमारी इज्जत होला कितना हमार नाम होला किन बोला हो भौजी प्रणाम का लगा बा पढ़ना में दो ई तभी ना ए दो ई गोल लगा नाम दो ई भाभी हम गोड़ लागत चाटो चाटो पकड़ो पकड़ो खा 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 एकरा में बोर के खाए के बा हैं? हां पकौड़ी हां काजू रवा पकौड़ी अच्छा काजू डाल ले बनी हेमा चार चार को कुछ मिली वाह रे भौजाई वाह सुगंध आवत भाभी कितना तू माने लो हमरा के वो हेतना माने नी हम जाना तो नहीं यही से पयावे खुशा दू के सिक्का दे के जाइयो सब कहेला पागल दू है के रउआ, का पागल। कहबू तो 1000 के दे देब हां 1000 हमरा के लेडीज समझ बड़ रही 1000 ले हम दू के सिक्का ले ना 500 के रुपया दे ए, एगो एमा साड़ी भी पेड़ा ले बा। एड़ा तोरे माई के एड़ा मार पेड़ा के मिठाई खा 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 हम कर खा इधर इधर प्लेटवा कितना सुंदर लागत है हम नाम है आहा मन खुश हो गइल खा के देखो चाटो कितना बड़ा स्वादिष्ट अच्छा लगा बा। हो भौजी नीक ना लागत होई हम जानते मुंह यहाँ जना के देखिए जंगल के इसको ठीक नहीं क्यों पकौड़ा बा ठीक बा ये तोरी की जे जार द हो छिनार भौजी उड़ हाथ जार दे भू मत खाई जा पूछी लोग हम कहत नहीं खा आहा देखी काजू देखी काजू देख के रउआ जा हाय ला भाभी काजू खा जाला तू एक संती रही खा एमा के माला एमा के हो खा महाराज हाथ में ले रउआ फेंक देनी नीक ना हो जा साफ नील बोरम बनी रउआ कैसे जातो कि निकना हो अपने का ठूसा के लेके अच्छा भौजी ना तोरी इज्जत मिलत रे रानी हमार बहुत ही तू चल गल्ला हम बहुत इज्जत करेली हां भौजी तोहर बहुत इज्जत होला गोपा मुंह में अब रउआ भुवन रंग के मैं गांव के पकड़ के देखाई खाइब। मैं जमा लेकर से आंख मारवाई हां हम तो कहबे को हम बनइबे को हई छू कहते न अल्लाह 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 तन की अच्छा से माना मतलब पकड़ते बा हमके ठीके नहीं खिलावत हम कहां खा खा के देखो हाय खा के दो खैले रहब तब ना लिही महाराज खा ली अरे हम ना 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 लिही हम पूछत मुंह पानी ले भरल आवत रउआ घोटले जाता नहीं ला भौजी ले धरे ठीक बा हसे भाई क्या ए, है दादा तेरी की जे कबे ले एक निके के हाली में और आ गइल चलो भौजी और कुछ के व्यवस्था कइले बड़ू चल आवरी घर बनाइले बन खा आवरी चल भूसरी का जाने चाट चाट के आती है हो जाई के ए ये महाराज मिलल नहीं खे कबू के पागले भी है तो का लेकिन देखी सब कुछ की बुद्धि बा हम का जनर के कर पकौड़ा बनाने से नाम ही होला चलिए अगला बार से हम किशमिश के पकौड़ा बना ऐसा ही रहुआ कहीं ना अगला बेर से पिस्ता बनाम के बा है ही रहुआ खा ली हम जान गए रहुआ के मिलल नहीं खे कबू के खाई खाई